संगवारी हो, नहीं पकड़ सकत रहे, त पकड़ा गया, बहुत रहे, बहुत बढ़ते जाए। चप्पल दे तू पहले। पकड़ा गया। लट्टे पट में पकड़ा है। ये खरगोश टाइप के हरे, यहू है खरगोश। हाँ, संगवारी हो, लेकिन बहुत दुख हो गया। पकड़ा गे त हमन फिर से जाथन डोंगरी में। बहुत थक लागिस हमन ला पकड़त ले। संगवारी हो, ये रेंगथे कई कते जहर, अउ ये मन दोनों झन ले रेंगा बिड़ेंगर हे। ये देख मोर साथे साथे रेंगथे यार। तो मैं पापा को ओतका झूले नाने हाँ, अभी खेत में रेंगा हन, त देखो ना का करत हे। एक झन चिल्लाथे त एक झन चुपचाप रेंगथे। अब भाई, हमन मुझे एक बार फोकट ले भाई। ओतका सुतावत हे, ओतका झूले आहे बेचारी, वो चिल्ला चिल्ला तो ओकर टेटरात होही। अब्बड़ झूले आन ना। भाई, आपका नॉलेज तो कमाल का है भाई, का। संगवारी हो, ओ दिन हमन नहाए ला आए रहेन ना, ते जगह डिफॉल्टर में, अउ हमर कैमरामैन आए रहेन ना नहाए बर, तो ओ जग पचरी त हमन आए रहेन, लाखों की संख्या में दर्शक आ रही संगवारी, जानत तो हू, हमन देखे रहेन, ते जगह ना पूरा खेलत रहेन संगवारी हो, एक ठन से खिचड़ी नहीं, पट ले गोबर में गिरो, नहाए पड़े। कौन सा गोबर? आदमी गोबर की क्या वाला? ये पाला भाजी का दिखत हे, एला कमेंट में बताहू, ये पाला भाजी हरे या क्या हरे, कमेंट में बताहू एला। संगवारी हो, मोला लगथे कि मांस मोर पैर में लग गे हे, त अब्बड़ खजवात मोला। हैं? दू तीन घासी से छुआई से ये कर। ये गाहन त अब्बड़ गर्मी लगत हे, जाना तो हूँ। ये देख, अब्बड़ गर्मी लगत हे। अउ हमर मन के छेरी हे, ओती जावत नहीं। एक कन बैठबो कथन, बहुत दूर ले पात आहन। हमन के निकला पक गे। हाँ? अरे हाय। संगवारी हो, का कहथे? खेत ला काबर जलाथे? कमेंट में बताओ तुमन ह। अभी देखो मैं कांदा पाहूँ, कांदा। संगवारी हो, ये का कांदा हरे, कमेंट में बताओ मोला। ले कोई बात नहीं, मैं बता देथंव, शंकर कांदा हरे। क्या? क्या बोला तूने? कि मस्त हवा चलत हे, हमर छेरी मन छइहां में अच्छा चलत हे। ऐसा लग रहा है दिल गार्डन गार्डन हो रहा है, बहुत मजा आ रहा है यहाँ पे, क्या लबे सीरी सा लग रहा है। ये पत्ता मन ला पूरा कीड़ा मन खा खा डरे संगवारी हो। कतका घाम म हमन आहन अउ छेरी चराथन। छेरी तो करिया रथे, ओला कतका घाम लागत होही? ओला कमेंट में बता के बताहू ओला कतना घाम लाग सकथे। ओमन कतना घाम ला सह सकथे ओला बताहू मोला बर। एकदम चुपचाप बताहू। ओमन अतना घाम म छेरी चरा लाहन त हमला प्यास लागत हे। कैमरामैन अउ मैं जाथन घर पानी पी बर। एती हमर भाई अउ दोस्त के रही, हमन जाबो घर। 12:03 हो गे रे बाप। ये हमर मन के संग ला धरत हे त एक झन लड़का धरे हे, नहीं त हमर मन को जाके हमने घर जान चल दी। एकर जिम्मेदार कोन हो, नहीं जाना। क्या? क्या बोला तूने? एकर जिम्मेदार कोन हो, नहीं जाना। अबे साले। संगवारी हो, उही तो कबूतर, देखो, ये बेल पेड़ में बैठे हे। ये हरे मतौना बेल, तो एकर बेल ला कोई नहीं खाय, अक्सर बेल नहीं दिखत हमन ला। बेल कहाँ यार? बेल फरना चाहिए ना। कोनो कबूतर तो नहीं लील दिस? क्या बोला तूने? संगवारी हो, ये का पेड़ है पता नहीं, लेकिन बहुत सूखा है। संगवारी हो, ये का पेड़ है, जियत है, तबो ले को पता नहीं है। बस बेंदरा के एक लेड़ी है में। चाचा, ये सवेरे सवेरे क्या मेरे को यही देखने का है क्या? एक पत्ती नहीं, केला का तो भाई नहीं। कहाँ की नहीं पत्ता? छोटे रहा ना, ते दिक्कत मारे लावन। तब बड़े हो गए ना, तब बड़े चले जाता हूँ। एती अउ ओतना बड़े नहीं, जैसे मन ह झुंझुर हो गए डहा। ये पेड़ मन थोड़ा बड़े बड़े हो गए, तो झुंझुरासी लगथे ना थोड़ा। तभी मैं बड़े चले जाता हूँ एकर नाम से। एक आठ हक्का जे कुकुरा मोर कुला लहर्रा से जात जी का, चेकिया की मैं फिर दौड़ के जा दूँ। एकर नाम से बड़ तीर जात हूँ मैं। ये हरे छीन, ते ताड़ी पूरा निकाल के नहीं, पूरा सुखा के, चेर्रा के, सुखरा होके पूरा मर गे। जेती देखबे तेती छीने छीन। ऐसे देखो, अब ये बड़े नहीं है, ओतका बड़ा, ओतका ऊंचा चघथे, ओतका ऊंचा लानथे ताड़ी। ओती भी मरा छीने, एती भी मरा छीने। संगवारी हो, दूध बेचे के लिए समाज ह ताड़ी वाला कर बेचथे, ओकर सेती ना ताड़ी वाला मन जाथे ना, लिख के ओला बिना सीढ़ी होवत हे, बोल के अपन पापा बोल रहे, ओकर मन लिख के, अरे पी के घूमत हे ना सब, सब देख के। का करबे, आज के नौ ये मना सीढ़ी बनत हे। संगवारी हो, ये हमर गाँव के तालाब, ये हमर गाँव के तालाब, ये गोड़ अभी छेरी चरावे गे रहेन ना, तब से गोड़ में धुर्रा धुर्रा हो गइस हे, अभी ये गोड़। आप मन ला वीडियो अच्छा लगे तो लाइक, शेयर, सब्सक्राइब कर दो। और बेल आइकन ला दबाना मत भूलो। रुक ना वो।